नमस्कार, मैं रवीश कुमार। बिहान में आज नौकरी पर बात करे के विचार भइल, लेकिन पहले सोचतानी गुटका पर बात करे के चाही। अब की बाई रोडे पटना गईल रही, डांड तो दुखा गई। चलत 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 लखनऊ से पूर्वांचल एक्सप्रेस, बक्सर, आरा, पटना, बाप रे बाप। रास्ता में जहाँ जहाँ रुकनी देखनी कि लोग दू दू गो गुटका के पाउच फड़ ले बा, मुँह में ठूस ले बा। एगो बात कह देवे के चाहतानी, गुटखा खैला से कैंसर होखबे करी। बड़ लोग के देश में कैंसर भइल बा। हतना हतना गाल कटा गइल बा, लोग के होठ कटा गइल बा, जीभ कटा गइल बा। जब कैंसर धरी नू तो दांत चियार देव रहुआ लोग। बुझाता कि डॉक्टरे कहले बा कि गुटखा खाए के बा। इतना नीमन चीज़ हो तो तरकारी बंद कर दी, दाल भात आ गुटखा सान के खाई सान के चोखा खाती खाई। देखी जल्दी बिला जाता नहीं कि ना। अस्पताल आ डॉक्टर भेटाए के बा, केहू ना मिली। बा लोग डॉक्टर निमन, खाली आला लटकौले बा लोग। बहुत कम डॉक्टर लोग बा लोग जे कैंसर के निमन इलाज करता लोग। खाली पैसा से इलाज होता। जौनो ढेबुआ धैले बानी रहुआ लोग एके दिन में बिला जाई। कहीं केहू से पूछे के मनो कई हालचाल, राजनीति, बात विचार, तो बबुआ लोग के मुँहे ना खुलल, मार गुटका महकत रहे। का कहीं काल कलकला गई बा लोग के, तो खात रही। आ हमार बात बुझाता तो फेंक दी गुटका। हमार वीडियो देखी, मिजाज ऐसे ही हरियर रही। सोचे के बोले के इतना टॉपिक मिल जाई कि जर्दा गुटका के जरूरत ना पड़ी। गांव के लोग गुटका के पाउच से नाली नाला, घर के नाली जाम कर दिले बा, थूकले बा चारों तरफ। एह तरह के वो बिलाला होखेला जी, छोड़ी गुटका। अब बात रहुआ लोग इनसे नौकरी के करे के चाहतनी। रहुआ लोग इनके गांव में काम मिलता कि ना? मजूरी बढ़ल बा कि उतने पर अटकल बा? महंगाई आसमान पर चल गई तो कमाई भुइयाँ लौटाता, लौकता कुछ मिलता, बचता नहीं है। सरकार के डेटा कहता कि राउर बचत बानू काफ़ी घट गई बा, आ लोग बचत में से ही खाता। कहत नहीं है लाजे, लेकिन पैसा निकलत जाता लोगों के। जानते नहीं, इंजीनियर लोग के भी नौकरी नहीं है मिलत। अखबार में देखनी है कि साल 25 बरिस में सबसे कम जाना कॉलेज से चुनाई लोग। पहले होत का रहे, कॉलेज से पढ़नी, कंपनी के लोग अइलक आ वैसे नौकरी मिल गई। अब वैसे नहीं है। आईटी सेक्टर के जितना बड़ कंपनी बाड़ी सन, सारा जाना के बोली बंद हो गई बा। सब जाना कह जाता लोग बहाली ना करें, ई बरिस बड़ मुश्किल बा। तो राउर बबुआ बबुनी लोग कहाँ जाई? नौकरी नहीं है, जौनो बा तो तनख्वाह नहीं है। सोची पहले इंजीनियरिंग कॉलेज से एके बरिस में 6-6 लाख लोगों के नौकरी मिल जात रहा। बबुआ नौकरी लेके गांव दौड़त आवत रहले। अब की मुश्किल बा, कमे पैसा में दिन रात खटावत रसन। कहीं हो पसीना छोड़ले बा ये लोग के। आईटी सेक्टर खून चुसा गईल बा। ए पर बबुआ लोग बातें नहीं खे करत, आ धर्म के नाशा में लागल बा लोग। आपन तो रक्षा होत नहीं है, स्वास्थ्य के, शरीर के, परिवार के, आ धर्म के रक्षा करे निकलल बा लोग। इतना टेंशन हो गई बा नौकरी में लोग के कि जे करता उहे नु जानता। प्राण पी जाता रसन खटत खटत। और लइका लोग झुरा गई बा, मुंह लटकल रहता। गांव में हल्ला भइल बा कि बड़ी कमाता रहे, आ नींद के बीमारी धले बा, बीपी चढ़ल बा, तबो ओंघी नहीं खे आवत। अब इंजीनियरिंग के नौकरी ना मिली तो का हुई? सोचनी है पर धर्म के नशा से पेट ना भरी। कितना चुनाव में नेता लोग कहलक कि पलायन रोक देम, रोकल बा। कौना ट्रेन से जाता नहीं रहुआ लोग इन सूरत, मुंबई, चेन्नई, अब तक केरल। कोनो नीमन ट्रेन चलल बा रहुआ लोग इन खातिर? अब पलायन रुक गई बा। 10 बरिस हो गई। कितना जाना के पलायन रुकल बा पता करी तनी गांव में। खाली व्हाट्सअप देख देख के हल्ला कैला से होई? जन पूछा तनी तो जवाब दी। धर्म के नशा से रहुआ लोग बाहर आई, आ गुटखा के नशा से ना तो कोनो मुद्दा देश में ना बाची। जाई जहाँ जाए के बार रहुआ लोगन के पूजा पाठ दर्शन करी। के रोकता? केहू पूछत रहत रह। कितना मेला घूमनी रहुआ लोग।
कितना नहान स्नान भइल, केहू रोकले रहे। लेकिन एकर नाम पर मुरेठा बांध के राउर लइका लोग हनहनाता, उ गुंडा बन जाइ सन। यह लोग के पुलिस एक दिन धर ले जाई, लइकन के समझाई, लइकन के बचाई कि ते पढ़, निमन से लिख, निमन से बोलल सीख। ते काहे चले धर्म के बचावे? धर्म ऐसे बची? थाना पुलिस सरकार का करिए? वो देखिए उनकर काम बा। तोरा के मोटरसाइकिल यही ला देनी हाँ कि मुरेठा बांध के दूसरा धर्म के लोग के मोहल्ला में गरियावे जाओ, क्रिमिनल हो जाइए सन राहुल बबुआ। करेजा के तनी आपन कहीं कि तू तनी ऐसे बाँच के रह बबुआ। पता चलल कि माई जीवतिया भूखल बाड़ी आ करेजा मोटरसाइकिल पर दोसर धर्म के लोग के गरियावे गईल बाड़न, अपराधी हो गईले। जानबूझ के ये सब होता भड़कावे खातिर। नेता तो विधायक बन जाई, ओकर सरकार बन जाई, राउर बबुआ के का बनी? जेल जइहन आ ना तो केहू के मार के भागत रहिहन। चोर खातिर लुगा के रहे के पड़ी उनका के, गुंडा खातिर सीना फुला के चलिहन। ये नु करिहन, कोनो नीमन काम तो ना करिहन। ई कोनो नीमन बात जी नइखे बुझात रहुआ लोगिन के। हम कोनो उरेब नहीं कहत, अपना ला नहीं कहत, हमार तो टाइम कट गई। राउर लइका लोगिन के टाइम बहुत खराब आवता। ये धर्म के नाशा में ये लोग बिलाए जाता। जानतनी धर्म के नाशा काहे फैलावता रसन? ताकि नौकरी मांगे के होशे ना रहे केहू में। देश में देखी बहुत कुछ गलत हो रहल बा, बहुत कुछ। कोर्ट के हाल ठीक नहीं है, बेल नहीं खे मिलत। उमर खालिद के बेल नहीं नु मिलल, कितना दिन हो गई। राजनीति में केहू के जेल में ठूस दिहल जाता। जांच एजेंसी के देखा तनी नु, ईडी, सीबीआई, आईटी, विपक्षे के यहाँ खाली जाता रसन। विपक्ष के मुख्यमंत्री के धर ले जाता रसन जेल में, और लालू जी के तो जब तब पूछताछ के नाम पे बुला लेता रसन। उनका हालत जानते बानी रहुआ लोगिन, बीमार बानी, तो वो 9-9 घंटा उनका से पूछाता। इतना दिन हो गए ये केस के, अभी कुछ मिलल ना जे उनका से पूछाते बा। खाली जेल में रखे के खातिर। अपना सभन के इलाका में बीजेपी के नेता लोग के रहुआ जलवा नहीं की देखत? गाड़ी पर गाड़ी हंकले बा लोग, लौकत नहीं है? समियाना, टेंट, ई खर्चा ऊ खर्चा, दरबार सजता, हवा में होता। ये सब कहाँ से आवता? खाली लालू जी या हेमंत सोरेन से पूछाई हुई कि गाड़ी कहाँ से आइल बा। आ एगो चैनल के एंकर हंसता हेमंत सोरेन पे कि रहुआ हैसन महंगा गाड़ी पे काहे चलता नहीं। अरे भाई वो मुख्यमंत्री हैं वहाँ के। कहता कि उनका आदिवासी होवे पे कमेंट करता। इतना घमंड हो गई बा एंकर लोग के। बाकी लोग पैदल चलता, उनकर मालिक लोग न्यूज चैनल के पैदल चलता। 2014 से खाली विपक्ष के नेता के यहाँ छापा पड़ता। बात समझी, अब सब ओरा जाई, अब ना बुझाई तो कबो ना बुझाई। विपक्ष के लोग जेल जाता, बीजेपी में तो बुझाता कि सारा जाना बैकुंठ चल गई बा लोग, उन्हें से आवता लोग। जे डरा जाता अब बीजेपी में चल जाता, ओकर जांच कहाँ भुला जाता पतो नहीं खे चलत। ईडी के नाव से डरा डरा के विपक्ष के लोग सेरा गईल बा। ई जुलुम होता। विपक्ष ओरा जाई तो जानतनी का हुई? केहू रही ना रहुआ लोगिन के खातिर बोले वाला। हई जौन झीट झाड़ के चलतनी नु, सब ओकर रंग उतर जाई, बिला जाई रहुआ लोगिन। पत्रकार लोग के तो पूछी मत, लुच्चा हो गई बड़न सन। एक गोदी मीडिया के पत्रकार सबके हाल बहुत खराब बा। खाली विपक्ष के नेता के गरियावत बड़ा सन। केहू सरकार से एगो सवाल नहीं खे पूछत। जे सरकार से पूछता केहू दूसर लोग, ओकरा के यहाँ छापा पड़ जाता। एके आदमी के यहाँ साल में कई कई बार छापा पड़ता। बुझाता कि वो सारा सामान उन्हें धैले बा कि ते आओ रे, धैले बानी, छापा मार आ हमरा के धर ले जा। हर्ष मंदर IAS अफसर रहनी वहाँ के, कितना किताब लिखले बानी, उनकर बोली विचार सुनी, कितना निमन आदमी बानी वहाँ के। गरीब लोगों के मदद करे वहाँ के। उनका यहाँ जब तब छापा पड़ जाता। भाई सारा खराबी एके आदमी में बा और ही केहू नहीं क्या मिलत देश में।
बस यही से हर्षमंदर जी खराब हो गई नहीं कि वहां के कह देनी कि नफरत मत नहीं होना चाहिए। ये बेजाय बात भइल। तो नफरत हुई तो राउर लइका का बनी जानता नहीं नु, गुंडा दंगाई ये बनी। तो वहां के चाहनी कि राउर लइका गुंडा दंगाई ना बनो, ऐसे मोहब्बत के कारवां शुरू करनी, गांव गांव में मोहब्बत के बाद विचार फैलो, ये कोनो गलत काम हो जे उनके यहाँ छापा पड़ता, खाली चुप करावे के खातिर ही कुल होता। भोजपुरी समाज के बड़ी जिम्मेदारी आ गई बा। ये सब देखी तनी पूछी सरकार से कि होता का है ये सब। विपक्ष खत्म हो जाई, पत्रकार ना रही तो हमनी के केकरा से अपन बात कहें। कोर्ट के हाल अब का बताई, बहुत चिंता के बात बा, ठीक नहीं खे हुआ। पटना में सुननी है कि रेलवे के बहाली अब की कम निकलल, तो यूट्यूबर लोग देखावत रहे लइकन के प्रदर्शन के, पुलिस केस हो गई लोग के खिलाफ। एगो पत्रकार रोवत रहे, ओकर दुल्हा के पुलिस उठा ले गई। बताई इतना बेजाय होता, और रउआ लोगिन कुछ देखते नहीं खी, बोलते नहीं खी। यूट्यूबर कुछ देखावत बड़ा सन तो पुलिस धमकावतिया। सरकार यूट्यूब के ऑर्डर देता रही कि वीडियो हटाओ, काम करना अपन काम तो होत नहीं के, वीडियो हटावे में लागल बा लोग। हमरों से 100 लोग आके कहता रहुओ बानी टारगेट पे, वीडियो हटवा दिए सन, चैनल बंद कर दिए सन। ए भाई तो हमार बंद हो जाए, रहुआ का होई के बात बताई कि का गलत होता। जौन अखबार रहुआ लोगिन पढ़त तनी, हमारे को बात मानी, पिहाने फेंकी ओकरा के घर से बाहर, उनमें कुछ नहीं खे छपत, खाली जयकार छपता। टीवीओ पर उहे कुली चलता दिन रात। कैंसर हो गई बाई टीवी। जान जाई हमारी बात, बूझी समझी, देश के बचाई। पत्रकार ना रही, विपक्ष ना रही तो लोकतंत्र रही जी। मजाक बुझतनी, ये एक बार गईल नू तो अनहार हो जाई, लौकबे ना करी, बुझेबे ना करी कुछ। तो समझी, रउआ से हम कहतनी बिहान चैनल पर कि नौकरी के मुद्दा बहुत बड़ा मुद्दा बा। पूजा पाठ करी, अपन धर्म के निभाई, वो ठीक बा, लेकिन जब पॉलिटिक्स होता उसमें धर्म लेके मत आई। आपन लइका लोग से कहीं कि तनी पढ़ाई पर ध्यान द लोगिन। गांव कस्बा में स्कूल कॉलेज नीमन नहीं खे तो अपने पढ़े के पड़ी, ना पढ़ी लोग दिन भर हई पूजा हऊ पूजा। पूजा कीजिए, पूजा के नाम पे हेकरा के धमकौनी, होकरा के रगड़नी, होकरा के गरियौनी, ये पूजा है। सारा जाना राउर लइका लोग बिगड़ जाई। बात ध्यान से सुन ली, समझ ली। हम जानते नहीं अब टीवी चैनल पर हम नहीं खी तो हमार बात तो उतना लोग तक ना पहुंची। सेट कदल सन हमरों के ओकनी के तो कोनो बात नहीं है, लेकिन नुकसान राउर हुई, रउआ लोगन के लइका लोगों के हुई। ये जौन राजनीति चलता नु धर्म के, राउर लइका लोग आवारा हो जाइए सन, बिगड़ जाइए सन। तो समझ जाई, बिहान चैनल देखी। आ यूट्यूब पर रवीश कुमार ऑफिशियल एगो दूसर चैनल बा हिंदी के, बड़ी मेहनत से रगड़ रगड़ के प्रोग्राम बनावे नी, देखी ओकरा के, बूझी का कहता नी। आ दूसरों जगह जाके चेक करी जौन कहता नी सही बात बा कि ना। लेकिन पत्रकारिता ना रही, विपक्ष ना रही, सब जना जेल में रही लोग, तो देश रही और देश नीमन लगी देखे में। सोची विचार करी, बताई हमरा के। नमस्कार, मैं रवीश कुमार।